जय जगन्नाथ दर्शक बंधु स्वराज टीवी एक फ्रेश और इनफॉर्मेटिव वीडियो को आपण मानक स्वागत। दर्शक बंधु ओडिशा पंचायत मैत्री रिक्रुटमेंट 2025 वैकेंसी आसी सारी जो कि समुदाय 2000 रु अधिक पोस्ट पर वैकेंसी आसी जाइए एवं एथिरे सबुठारु बड़ कथा है सालारी भी भल रही जहाँकि रही 20,000 प्लस यही वैकेंसी रे आपन को 20,000 प्लस रो सैलरी रही एवं यह सहित यार जो क्राइटेरिया रही एजुकेशन क्वालिफिकेशन सेटा केवल 10th रही जदि आपण केवल 10th पास करिसंती ताहले मध्य आपण एही जॉब गुडिको पई आवेदन करि परिबे। तो चलंतु देखिया कोन रही संपूर्ण प्रोसेस एवं कोन रही यार डॉक्यूमेंट रिक्वायर एवं केमिति आपण एही जॉब रे अप्लाई करिवे कोन रही संपूर्ण प्रोसेस ताहा देखिया पूर्वरु सरकारक ठारु आसुथिबा विभिन्न योजना गुडिक विषय रे जानिया पई स्वराज टीवी को सब्सक्राइब करंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन टी को ऑल क्लिक करनियंतु। दर्शक बंधु यही ओडिशा पंचायत मैत्री रिक्रुटमेंट 2025 रो डिटेल्स कोन रही चलंतु सेटा प्रथमे देखि नबा। ऑर्गेनाइजेशन नेम कोन रही ऑर्गेनाइजेशन नेम रही भारतीय एग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन बीएआईएफ तरफ एही वैकेंसी टी आसी अछि। टाइप ऑफ जॉब रे रही गवर्नमेंट अंडरटेकिंग जॉब बा एनजीओ इटा रही तापरे नेम ऑफ द पोस्ट रही स्वरोजगार मैत्री नाम रे एही जॉब वैकेंसी टी आसी। एप्लिकेशन मोड रही ऑनलाइन एथिरे केउ माने अप्लाई करि परिबे ना ऑल ओडिशा कैंडिडेट माने एथिरे अप्लाई करि परिबे। तापरे नेक्स्ट रही प्लेस ऑफ पोस्टिंग रे ओडिशा रही देखंतु दर्शक बंधु एही जो पोस्ट रही पोस्ट गुडिक पई आपण निजर पंचायत को मध्य सिलेक्ट करि परिबे। एटा पंचायत बेसिस रे जॉब टी आसीची। देखिबा लास्ट डेट एही जॉब रो लास्ट डेट केबे देखंतु मु आपण को कहि रखिया चाहूची जे वर्तमान सुधा एही जॉब रो कोनोसी भी लास्ट डेट आसी नाही। आवेदन प्रोसेस टी वर्तमान सुधा चालू होई अछि एवं आपण माने जेबे चाहिबे एही एप्लिकेशन रे अप्लाई करि परिबे हेले यार लास्ट डेट वर्तमान सुधा किछि भी आसी नाही। नेक्स्ट रही जेंडर उभय मेल एवं फीमेल एही जॉब पई आवेदन करि परिबे। तो नेक्स्ट रही एही जो ओडिशा पंचायत मैत्री पई एजुकेशन क्वालिफिकेशन कोन आवश्यक एथिरे देखंतु मु जेमिति कि प्रथम रु आपन को कहि सारिछि एही जॉब पई आपन को केवल 10th पास जदि आपन करिथिबे कोनोसी गोटे रिकॉग्नाइज्ड बोर्ड रु ताहले आपण एही जॉब गुडिक पई आवेदन करि परिबे। नेक्स्ट रही एही जॉब रो एज लिमिट कोन एज लिमिट हेतिले आपण एही जॉब गुडिक पई आवेदन करि परिबे नाही ताहा मध्य देखिनवा चलंतु। प्रथम रे रही मिनिमम एज लिमिट एही जॉब पई मिनिमम एज लिमिट 18 वर्ष रखा जाइछि। मैक्सिमम एज लिमिट होची 38 वर्ष। तापर रही एज रिलैक्सेशन एज पर गवर्नमेंट रूल अनुसार एथिरे एज रिलैक्सेशन मध्य रखा जाइछि जेमिति कि ओबीसी कैंडिडेट मानक पई 3 वर्षर एज रिलैक्सेशन एससी एसटी पीडब्ल्यूडी कैंडिडेट मानक पई 5 वर्षर एज रिलैक्सेशन अछि। तापर एक्स सर्विस मैन जो माने रहिचंती सेमानक पई मध्य 5 वर्षर एज रिलैक्सेशन रहिछि। तापरे जदि आपण पीडब्ल्यूडी प्लस एससी किबा एसटी को बिलोंग्स करचंती ताले आपणकर 15 वर्षर एज रिलैक्सेशन रही अछि। तापर नेक्स्ट रही सैलरी एई जो आसीची पंचायत स्वरोजगार मैत्री नामक जो आसीची वैकेंसी टी एई वैकेंसी रे पर मंथ सैलरी आपन को 20,000 रो सैलरी रखा जाइछि। तापर नेक्स्ट रही सिलेक्शन प्रोसेस एई जो पंचायत रो स्वरोजगार मैत्री 2025 वैकेंसी आसीची एथिरे आपन को सिलेक्शन करा जे पई दुईटी प्रोसेस रही देखंतु। प्रथम रे रही इंटरव्यू एवं द्वितीय रही डॉक्यूमेंट वेरिफिकेशन यही दुईटी प्रोसेस कंप्लीट कला परे आपन को यही संपूर्ण जॉब टी मिल जिवो। तो चलंतु नेक्स्ट कोन रही देखिनवा देखंतु प्रथम रे आपनकर इंटरव्यू करा जिवो फर्स्ट राउंड रे जदि आपनकर सिलेक्शन हेउचंती किंबा शॉर्ट लिस्टेड हेउचंती तापरे आपनकर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन करा जिवो। 2 नंबर रे रही डॉक्यूमेंट वेरिफिकेशन आपण प्रथम राउंड रे इंटरव्यू रे सिलेक्शन हैला परे आपनकर जो डॉक्यूमेंट रही डीबीवा डॉक्यूमेंट वेरिफिकेशन एई डॉक्यूमेंट वेरिफिकेशन करा जिवो एवं सेतिरे सेमाने आपनकर ओरिजिनल मार्कशीट सहित जो प्रोवाइड करिथिले डॉक्यूमेंट गुडिको सेगुडिको संपूर्ण ठीक बा भूल सेटा को जांच करिवे। तापर आपनकर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन संपूर्ण भाबे होई जिवो। तापर नेक्स्ट रही एप्लिकेशन फीस देखंतु एही जॉब पई कोनोसी भी कैंडिडेट को मानक पई कोनोसी प्रकार एप्लिकेशन फी रखा जाई नाही एटा संपूर्ण मागणा रे करा जिवो। जेमिति कि जदि आपण जनरल कैंडिडेट किंबा ईडब्ल्यूएस कैंडिडेट किंबा ओबीसी कैंडिडेट जदि आपण फीमेल एससी एसटी कैंडिडेट समस्त पई एटा फी रखा जाई जी 0 आपण को कोनोसी
ଆପ୍ଲିକେସନ୍ ଫି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା କ'ଣ ରହିଛି ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ରିକ୍ୱାର୍ଡ। ଯଦି ଆପଣ ଏହି ଜବ୍ ପାଇଁ ଆପ୍ଲାଏ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଏଥିରେ କ'ଣ କ'ଣ ସବୁ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଆବଶ୍ୟକ ସେଇଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଦେଖିନେବା। ଏଠି ପ୍ରଥମରେ ରହିଛି କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍। ଆପଣଙ୍କର ଯାହା ବି କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ରହିଛି সেই କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଦ୍ୱିତୀୟରେ ରହିଛି ଆପଣଙ୍କର ଡେଟ୍ ଅଫ୍ ବାର୍ଥ। ଡେଟ୍ ଅଫ୍ ବାର୍ଥ ଯଦି ଆପଣଙ୍କର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଅଛି ତାହେଲେ ଆପଣ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିପାରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କୌଣସି ବି ଡେଟ୍ ଅଫ୍ ବାର୍ଥର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ନାହିଁ ତାହେଲେ ଆପଣ 10th ସାର୍ଟିଫିକେଟ୍କୁ ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଆଟାଚ୍ କରି ସେଇଟାକୁ ଦେଇପାରିବେ। 3 ନମ୍ବରରେ ରହିଛି ଆପଣଙ୍କର 2ଟି କଲର୍ ପାସପୋର୍ଟ ସାଇଜ୍ ଫଟୋ। 4 ନମ୍ବରରେ ରହିଛି ଆପଣଙ୍କର କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍। କାଷ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ର ମଧ୍ୟ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏବଂ 5 ନମ୍ବରରେ ରହିଛି ଯଦି ଆପଣଙ୍କର କିଛି ବି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଅଛି ସେଇ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ମଧ୍ୟ ଆପଣ ଆଟାଚ୍ କରିପାରିବେ। ଯଦି ଆପଣ ଆଗରୁ କେଉଁଠି ଜବ୍ କରିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର କିଛି ବି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଅଛି ସେଇ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସର ଜବ୍ର ଯେଉଁ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ଟାକୁ ଆପଣ ଏଇ ଜବ୍ରେ ଆଟାଚ୍ କରିପାରିବେ। ତାପରେ ଲାଷ୍ଟରେ 6 ନମ୍ବରରେ ରହିଛି ରେସିଡେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍। ଆପଣଙ୍କର ରେସିଡେଣ୍ଟ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତ ଏହି 6ଟି ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିବ ଏହି ଜବ୍ରେ ଆପ୍ଲାଏ କରିବା ପାଇଁ। ପିଲାମାନେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ଆପଣମାନେ କେମିତି ଏହି ଜବ୍ ପାଇଁ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଅନଲାଇନ୍ ପ୍ରକ୍ରିୟାଟି କ'ଣ ରହିଛି ଚାଲନ୍ତୁ ସେଇଟା ମଧ୍ୟ ଦେଖିନେବା। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ଏହାର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ ଯେଉଁ ରହିଛି BAIFODISA.org/career এই ଯେଉଁ ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ଟି ରହିଛି ଏହି ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ର ଲିଙ୍କଟି ମଧ୍ୟ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଇଦେବି। ଏହି ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍କୁ ଆସିଯିବେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଏଠି ରହିଛି ନେମ୍ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବା ପାଇଁ। ପ୍ରଥମରେ ଏଠି ଆପଣଙ୍କର ଫାଷ୍ଟ ନେମ୍ ଏଣ୍ଟର କରିବେ। ତାପରେ ଏଠି ଆପଣଙ୍କର ଲାଷ୍ଟ ନେମ୍ ଏଣ୍ଟର କରିବେ। କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ କଣ୍ଟାକ୍ଟ ନମ୍ବର ଆପଣଙ୍କର ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଏଠାରେ ଏଣ୍ଟର କରିବେ। ମୋବାଇଲ ନମ୍ବର ଏଠାରେ ଏଣ୍ଟର କରିସାରିଲା ପରେ ଗୋଟେ ଇମେଲ୍ ଆଇଡି ଦେବେ ଏଠାରେ। ତାପରେ ଏଠି ଆପଣଙ୍କର କରେଣ୍ଟ ଲୋକେସନ୍ ଆପଣ କେଉଁ ଲୋକେସନରୁ ଆପଣ ଆପ୍ଲାଏ କରୁଛନ୍ତି ସେଇଟା ମଧ୍ୟ ଏଠାରେ ଏଣ୍ଟର କରିନେବେ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ରିଜ୍ୟୁମ୍ ସହିତ ଆପଣଙ୍କର ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଯାହା ବି ରହିଛି ସେଇଟାକୁ PDF ଫର୍ମାଟରେ ଏଠାରେ ଅପଲୋଡ଼ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ କହି ରଖିବି ଏଠାରେ ଆପଣ PDF, DOC, DOCX, ଟେକ୍ସଟ এইଭଳି କିଛି ଫାଇଲର ଫର୍ମାଟ এইଭଳି ଫାଇଲର ଫର୍ମାଟ ଛଡ଼ା ଆପଣଙ୍କର ଯେମିତିକି ଯଦି ଫଟୋ ଉଠେଇ ତାହେଲେ ପଠାଉଛନ୍ତି JPG ସେଟା ଆପଣଙ୍କର ସପୋର୍ଟେବୁଲ ନୁହେଁ। କେବଳ PDF, DOC, DOCX ତାପରେ ଟେକ୍ସଟ এইଭଳି ଫାଇଲରେ ଆପଣଙ୍କର ଏଠାରେ ଅପଲୋଡ଼ କରିଦେବେ। এই ଯେଉଁ ଚୁଜ୍ ଫାଇଲ ଲେଖା ହେଇଛି ଏଠାରେ ଅପଲୋଡ଼ କରିସାରିବା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟେ ରହିଛି ମେସେଜ ବକ୍ସ। এই ମେସେଜ ବକ୍ସରେ ଯଦି ଆପଣଙ୍କର କିଛି ବି ଜବ୍ ପାଇଁ କିଛି ଏକ୍ସଟ୍ରା ଲେଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଠାରେ ଲେଖି এই ଯେଉଁ ସେଣ୍ଡ ଅପସନଟି ରହିଛି এই ସେଣ୍ଡ ଅପସନ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରି ଆପଣଙ୍କର ଆପ୍ଲିକେସନ ସବମିଟ୍ କରିଦେବେ। ବାସ୍ ଏତିକି ହେଉଛି ସିମ୍ପଲ ପ୍ରୋସେସଟି। ଏହାର ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟାଟି ବହୁତ ସିମ୍ପଲ ରଖାଯାଇଛି। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଆପ୍ଲିକେସନକୁ ସର୍ଟ ଲିଷ୍ଟ କରାଯାଇ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଡକାଯିବ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ଭେରିଫିକେସନ୍ କରାଯିବ। ତ ପିଲାମାନେ ଏହା ଥିଲା ପଞ୍ଚାୟତ ମୈତ୍ରୀର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଓ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଡିଟେଲ୍ସ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ଆପଣ ଏହି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସାଙ୍ଗସାଥିରେ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ଆସୁଥିବା ବିଭିନ୍ନ ଯୋଜନା ଗୁଡ଼ିକ ବିଷୟରେ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଜବ୍ ଏବଂ ପ୍ରାଇଭେଟ୍ ଜବ୍ ବିଷୟରେ ଆପଣମାନେ ସହଜରେ ଅପଡେଟ୍ ପାଇପାରିବେ।